संगवारी हो, तुमन किथो ना कि नवा नवा फिल्म आए नहीं बढ़िया सन कहिके, तो फिर बढ़िया वाले छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में बताहूँ जी आज। हाँ, एक ठन नवा छत्तीसगढ़ी फिल्म आथे, जेन हॉरर कॉमेडी ड्रामा वाले रही, मतलब हॉरर वाले मूवी हरे। फिल्म के नाम है बलि। टाइटल अच्छा है, बलि, अब होही डर के शुरुआत। फिल्म ना एवरग्रीन विशाल, लक्षित झांझी, काजल सोनबेर अउ अजय पटेल जैसे बहुत बड़े बड़े एक्टर मन नजर आही। फिल्म ना हॉरर से भरे रही, मतलब फुल सस्पेंस, ड्रामा, एक्शन इसे देखे ल मिल सकथे। तो फिल्म ना कोन कोन देखे ल जाहू बता दे रहो। वैसे कैसन तरह के फिल्म बनाए हे छत्तीसगढ़ी वाले मन ह कि सिनेमा घर में चले, काबर कि अभी कोई फिल्म ह सिनेमा घर में चलत नहीं है। कमेंट में दे दो, वीडियो बने लगिस तो लाइक करो। जोहार।